ये दे, दे, दे। ये ओखरा गाँव के टूरा मन ला देखत हस यार। ये एकदम हरामी हे गो। हाँ। अई वहाँ करा तीन झन टूरा मन खड़े दई। हाँ, मैं ओकरा ल मंच में आहूँ, तीनों झन टूरा मन हुदर दिस। एकदम बेशर्मा हे दई। का गोठियाबे? अउ काय कहाथे देखे? अलकरहच गोठियाथे दई टूरा मन तीनों तीनों। वाह, क्या माल जा रही है का? अरे, तोर बर मैं मालगाड़ी के डिब्बा हूँ। मोला मालगाड़ी कस कचरा कस भर दे, कोनो करा फेंक दे। आई, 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 त एक झन टूरा का कहिथे? वाह, क्या आइटम है का? आई, हाँ, तोर बर आइटम हे कि? ते एको जगह डब्बा में गिफ्ट पैक कर दे, कोनो ल दे दे के। त वह एक झन का कहाथे? वाह, क्या बम है कथे। आई हाय, पहली तो मैं बम रहे रे टूरा, अब थोरकिन कम हो गया के। हाँ। आई, आई पाँव परत हँव भाटो। चिटपोट नहीं करे। आई, पाँव परत हँव का, देखा, मैं भाटो के चाल ला जानथो वो। मोर भाटो ल देखे हो का? जानथो बढ़िया। ये कोन हे तेला? इच हमरे भाटो हे। हैं? एकर चाल ला बतावत हँव, तब तुमन जानहू ये गाँव वाला मन, हाँ। हैं? ये पहली मोला देखे ल आइस दई हमरे घर में। मैं कहत हँव मोला देखे बर आइस दई, एती कूदत हे, ओती कूदत हे, छम ले नवा लुगरा पहिन डरे हँव। आ एकरे संग मोर बिहाव होही कहत हे। कहाँ पाबे दई? ये घर में आके बैठिस, त हमर घर के एक छुछुंदरी टूरी ह निकल गे ट्रे में पानी धर के। अब मैं भीतरी में खुसर गे हँव, चाय बनाय बर। दई मोला देखे ला हे, त देखही तहन मैं चाय दूँ, त मोला मांगही का? कहाँ पाबे दई एकर चरित्तर ला? टूरी आगे ट्रे में पानी धर के, अउ ओती ल मैं आ गेंव चाय धर के। मैं देखत हँव, ये भाटो के नजर ओ टूरी ऊपर, टूरी के नजर एकर ऊपर, एकर नजर ओकर ऊपर, ओकर नजर एकर ऊपर। ये भाटो ह का करिस? एकर चरित्तर ला बतावत हँव बड़े, एकर चरित्तर ला बतात हँव। मोर बहिनी ला सिलेक्ट कर दिस या मोला रिजेक्ट कर दिस। व्हाट्सएप नंबर ला दे, कभू कभू चैटिंग करथे, एला लाज घलो नहीं लागे, I love you. हाँ? एको कनक तो लाज लागतिस। हाँ, तब ले मैं एला पसंद करबे नहीं करे, त का करों? मोर मन लागी त आने डौका बनाहूँ यार। हाँ, एकदम स्पेशल, जबरदस्त। हाँ, देखते रह जाहू दई। हाँ, आज 15 दिन के बाद में आथे घर में, अब्बड़ दिन ले तो बाहर में रहिस हे। अतका खुशी के मौका के का बतावँव, का करबे? ये तो भैया घर छट्ठी हे, त मोर भाई मैं फोन कर लेथों। आई, ए, राजा बोंजो रे, सोनू भाई, देख रे तोर मोबाइल। आई, हाँ, यह का बड़े चक्कर वाला मोबाइल दे दई। हमर जमाना में नान चन धरत रहेन दई, कीपैड। हाँ। टावर में पावर हे रे, तोर मोबाइल में? आई। हाँ। आई, कैसे खुलथे दई, अतका बड़े वाला हे? ये हाय, कैसे खुलथे? आई, खुल गे, भाग ले, खुल गे दई। छूते साथ खुल गे, मैं का कहा हीरा? हाँ, 1, 2, 3, 4, 5। खट, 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 खट। खुलिस दई, हाँ। हेलो। ए भाई। यो, पाँव परत दीदी। आई खुशी रहा गा, खुशी रहा, कहाँ हस रे? ए दीदी, माँ कसम, I love you. अरे टूरा पगली। सुन ना रे। हाँ दीदी। अब भैया का छट्ठी, आ ना रे। ये? हाँ। तो फुल जुगाड़ हे लागत हे। आबे ना तो पहली। सुन ना दीदी। का ए? ए, साइकिल पंचर हो गे हो, आवत हों। साइकिल ह पंचर हो गे, हो गे, तोर गोड़ घलो पंचर हो गे रे। ए, बरौंडे बाजार करा हों, आते हों दीदी। ऐसे का? हाँ। ले ना भाई, जल्दी आ ना रे। हाँ दीदी, हाँ। ता, पूरा जुगाड़ पानी हावे घर में। सुन ना दीदी। का ए? तब भाटो के बहिनी मन आए हे नहीं वो? आए हे ना रे, ते तो पहली आ। ले त आत हों तो दीदी, आत हों। छट्ठी घर में सगा सोदर नहीं आही रे। आ ये धर रे तो सरहा मोबाइल ला। हाँ, पहले सिरा गे। चल गा। सुबह के निकले हों, ललिता ला चेता दे रहे हों, मोर सामान ला पैक करके रखे रहिबे वो, मैं काम में जाहूँ कहिके। चल सामान ला तैयार कर डारे भाई, मोला चलना चाहिए। कहाँ ललिता? काय? कइसे करथस वो? ये दे, काय बटन ह बंद हो गे रिहिस। या, त सुन ना। काय? वो सामान ला तैयार करे बर कहे रहेंव, तैयार कर डारे? सामान ला तैयार? हाँ। त तें कहाँ जाबे, त तोर सामान ला तैयार करहूँ मैं, हाँ? वाह, तो सुबह बताए हँव पगली, मैं काम में जाहूँ, वो मोर सामान ला तैयार कर दे रहिबे कहिके। काम में जाबे, मतलब, वो 15 दिन वाला? हाँ, हाँ। रात वो? हाँ। आ तो। हाँ, काय? इहीच बात तोला पूछना चाहत रहेंव मैं, हाँ। कइसे? तेहा 15 दिन घर में रथस। हाँ। त 15 दिन काय काम करथस तेला मोला बता। अरे पगली, 15 दिन मैं काम करे जाथों। हैं? अब का काम करथों तेला ओकर से का वो? आनथों कमा के, पइसा देथों, हैं? घर चलत हे। तब काम ला बताहूँ तभे जानबे वो। तभो ले दई अपन के बाई ला बताथस तभे काय काम हे तेला। ए दे पगली, हाँ। मैं सुंदर जात के कमा के आनथों नहीं। अब का चाहिए तोला? हाँ, सुन ना। हाँ। तोर आधा सामान ला तो मैं साफ नइ करे हों, तोर कपड़ा मन ला। अरे यार, त कइसे, के जोड़ी साफ करे हस? दू जोड़ी साफ करे हों, बाकी सब उसने गंदा पड़े हे दई। दू जोड़ी में 15 दिन में कइसे कमाहूँ पगली? सुन ना। हाँ। अब बाबू आए हावे गाँव ले। हाँ। उकरे जगह भेजवा दूँ साफ करके। अच्छा, एक काम कर, हाँ। जतका तैयार हावे ना, ओतका तैयार कर दे, हाँ। ओतके धर के चल दूँ। ले, ठीक हे। है ना? सुन ना। हाँ, काय? ते चल देबे, तोर अब्बड़ याद आही वो। अरे पगली, का मैं हा जाथों त तोर सुरता नइ आत होही मोला? हैं? तभो ले मोला ना अब्बड़ तोर सुरता। अरे महूँ ला आथे पगली। सुनत हस का? हाँ, काय बता ना भाई? अउ मया दिही राजा मोला, अउ अखिया मा गा। अउ तोर सुरता आथे आधा रतिया मा, मया दिही राजा मोला, अखिया मा गा। मया दिही राजा मोला, अखिया मा गा। माँ कसम मजा हे। साला कड़हा दारू पियो जाने भांचा। ओल कड़हा ल कड़हा हो गे। अउ कइसे करों, अब छट्ठी म जात हों। तब तो जुगाड़ बनही। चल दीदी घर फोन कर लेथों। टावर हे धुन नहीं हे दादा। हाँ, हाँ, मिलिस रे, मिलिस। हेलो। हेलो। दीदी, I love you. जाना रे, कहाँ हटा के हंसते हैं? ए, पहुँच गेंव दीदी, ए दे। माता देवाला करा। अरे, माता देवाला करा आ गेस। ले जल्दी आ। आत हों दीदी। हाँ। हे ददा। दीदी। अरे आगेस भाई, आगेस रे। आगे दीदी। माँ कसम, पाँव परँव दीदी। भाई खुशी रह। कुला खजवात रहिस हो। बस रे, घर में डेटॉल साबुन हवे, उही नाक नइ आते झपाते। 3 दिन हो गे निकले हों त कइसे करँव दीदी? कइसे करँव दीदी? ले आ घर में आ। दाई बाबू मन बने बने? मस्त हे। कइसे का? सुन ना। काय? भांटो कहाँ नइ दिखत हे? ये दे फोन करे रहिस अभी आतेच हों कहिके, पता नहीं कति मेर अटक गे ते। या? हाँ, आतेच होही ना। अइसे का? हाँ, ले ना अंदर में आ ना रे। हमर बड़े भैया सुशांत टंडन जी के तरफ से 50 रुपए के अर्पण होय हवय। अइसन दान दाता ला हमर रंग संध्या परिवार के डहर ले बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत। ले ना, आ ना रे। दुष्यंत के भांटो घलो आहे का वो टंडन हे? आहे, आहे, आहे। चल न त। ले ना रे, अंदर आ। भीतरी में कोनो तो नहीं का? आ ना ना, बइठ ना। ए ददा। हाँ। बइठा हों। बइठ ना रे। हाँ, एक नंबर, एक नंबर। ये काय रे? ए ददा रे। ये काय? ए मोर हे दीदी हार ना। आई। तोर बचपन के आदत अभी नइ गे भाई। हाँ। कइसे करबे वो? बइठ। हाँ, दीदी। बइठ, बइठ। हाँ। चल गा। हाँ। अब ललिता ल कह दे मैं काम में जात हों कहिके। ओ पगली मोला हमेशा पूछथे, ते काम में जाथस तो जाथस वो, अउ का काम करथस कहिके। हमेशा मोला पूछथे, लेकिन मोर बताए के हिम्मत नइ होय। काबर मैं काम में जाबे नइ करँव गा, त काबर बताहूँ? काम में जातेंव त अइसने कमाथों, अइसे काम करथों कहिके बतातेंव। काबर 15 दिन में ललिता करा रथों, अउ 15 दिन में गोंदा करा रथों। अउ बिचारी मोला पूछथे, त का बताहूँ? ते चल भैया, अब ओकर कल निकल गे हों, काम में जात हों कहिके, चल गोंदा करा चलना चाहिए। कहाँ गोंदा? आई आगे सो। हाँ। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। सब बढ़िया, बढ़िया हो? हाँ। अउ ये तोर भाई फोन लगाय रहिस, मैं आत हों भांटो तुम्हर गाँव कहिके। आई कतका बेर के घर में आ गे, देख ना वो दे। घर में आ गे? हाँ। बाप रे। अते कइसे करथे तो? चाय पियत हे। चाय पियत हे? करू रे साला। कहाँ जाई? या। भांटो। या। भांटो। बाप रे। भांटो। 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 ए दादा, भांटो, भांटो। कइसे हो गे दाई? ठड़िया गे रहे दीदी। का बात हो ये हा? गोड़ ठड़िया गे दादा। लागे का भाई? ये दाई हो, मैं का करँव? तो लाखे को कनक सगा सोदर रहा तो। नहीं, तोला पूछथों त अइसने कहीं पटाखी कनिहा उन्हें टूट जाए लग। ये पटके धुन के पटके नहीं देख। आउट भाई, भाई। एक कनिक देती दबा देते। हाँ भाई, कइसे हो गे रे? अरे मोर भाई। रहा तो मोला कनिहा उन्हें धर दिस का कहीं नहीं पूछा थे, आता मोर गोड़ हाथ लग रहा। इसका भाई। एक नंबर लागे दीदी। देखे सकरात रहे बे? ए, भांटो के गले मिलत रहे होता। हाँ गा, ये का गले मिलही? भांटो पाँव परथे बे? पाँव परथे। अबे। ले तो। देख, कइसन पाँव पर हे बे? उसी के पाँव पर हे। पाँव पर भी तो बहुत भलाई नहीं है यार। त सुन ना, त आए त कोई परेशानी थोड़े होई जी, मस्त आएस। एक नंबर भांटो। हाँ, त बने हमर सास ससुर मन ह। तोर सास? हाँ। या मस्त हे, गाभिन हे। अरे, गाभिन हे कथस। काय गाभिन हे बे? वाह, तोर सास ला थोड़ी कहत हों। त काय गाभिन हे बे? हमर घर के छेरी हे। त छेरी गाभिन त कइसे करबे बे? वाह, कतरा नइ खाबो का? छेरी के कतरा खाही, भैंस गाय के कतरा खाथे भाई। वाह, छेरी घलो खाथन भैया, हमन तो मोटा मोटा बनथे। तेकरे सेती भैंसा कस मोटाथन का, है नी? हाँ। अउ सुन त, खाना वाना खाए नहीं जी? नहीं खा। सुन तो भाई। का दीदी? जा भाई, ते बाजार जाबे अउ 3 किलो कुकरी लानबे मोर भाई। रहा तो पैसा हवे कि नहीं, तेला नहीं पूछत हे, 3 किलो कुकरी मंगात हे। कस वो? हाँ। तोर बहिनी आथे त 4 किलो रांध के देथों, कइसे खा बोज के जाथे? कस रे पगली, तोला पूछथों मैं, हाँ? हाँ। मोर बहिनी आथे त कोन कोन आथे? पांच झिन भांची भांचा ल धर के आथे, हैं? अउ दमांद आथे त 3-4 किलो, एक झिन बर 3 किलो लानबे। सुन न भाटो। हाँ, काय? तोर बहिनी आथे ना? हाँ। डौकी, डौका। हाँ। ओकर लोग लइका आत होही। हाँ। सुन ना भाटो। हाँ। अइसे कर ना यार। कइसे? तोर छोटे बहिनी ल मोर बर दे दे। मोर छोटे बहिनी ल मोर बर दे दे। तोर बर कोन मोर छोटे बहिनी जाही बे? तोला देख कइसने रिजेक्ट कर दिही मोर बहिनी ह तो। ए, कूदथों त ब्लड निकल जाथे, देखे दे। नहीं भैया, मैं मोर बहिनी ल तोर बर नहीं दूं भैया। बने कहाथे, तोर बहिनी आथे, डौका लइका सुद्धा आथे। हाँ। हैं? कुकरी खा के जाथे, हैं? मोर भाई ह कुंवारा हे। अरे मंगा त मंगा ले जा, जा मंगा ले जा। ठाड़ कुंवार हो भाटो। हाँ, त बने कहाथों ना रे। ले जा। ए, जा, जा, ला ले बे, जा। 3 किलो कुकरी ला बे, जा। सुन ना त भाटो। हाँ, हाँ, काय? दीदी त कुकरी के व्यवस्था कर दिस यार। हाँ। त एक ठन अद्धी मद्धी। वाह! अद्धी मद्धी कर। अरे रे, पैसा धरे हे। कइसे करबे? मांग ले। तो धरे हस कथे भाटो। हल बा। धरे हो तो कइसे? सुन ना। कतका दे तो? ओ हमन ना। हल बा। ओ मिथिलेश भैया आए हे, ओकर कर मिलथे कथे। अबे, पैसा तो नहीं रहे इधर। सुन ना त, फोन पे करवा देना। अच्छा, एक काम कर। हाँ। मैं फोन कर देथों भट्टी में, है ना? अइसे? हाँ। पक्का? चिल्हर नहीं है ना? सुन ना। हाँ। फोन पे करवा दे भाई। हाँ, ठीक है। ठीक है भाटो। हाँ, हाँ। ए, भाटो। हाँ। I love you. चुप बे। ले ना रे, जा ना। हाँ। भाटो, ओती ल देख तो, वहाँ दे। ले जा। जात हों भाटो। हाँ। हाँ, कहाथों यार। जल्दी आबे। हाँ। अब बता गोंदा। अब बता, आके समझी, सब बढ़िया, बढ़िया। कस वो? हाँ। तोला ये पूछथों मैं, हाँ? हाँ। कतका चिटिया, चिटिया बस्सावत कपड़ा तो धोथो तू नहीं धो दई। ये दे पगली, अब हाँ। एक झिन काम में जाथों। हाँ। हैं? हाँ। अब कतका मोला समय नहीं मिले ना, ओकर सेती साफ नहीं कर सकूँ वो। दे, मैं तरिया जाथों नहाए बर। नहाए जात हस? ए तो कपड़ा लत्ता सबो ल उतार, अच्छा। अब मैं धमेला लावत हों दे। ले जा भाई जा। अउ जल्दी आबे फेर भाई, काबर तोर भाई आ जाही। हाँ, सबो ल उतार। है नहीं? सुनत हस? हाँ। भाई करा कुकरी मंगा हों। हाँ, हाँ। मोर नहा के कपड़ा धो के आत लेती हाँ। हाँ। कुकरी ल धो देबे, वाह। धनिया पत्ती ल काट देबे, बाप रे। प्याज ला काट देबे, लहसुन ला छील देबे। हाँ, रांध देबे का? नहीं, रांधबे नहीं, मैं नहा के आऊँ तो रांधूँ दई। अच्छा, तेरा। अरे जा, जल्दी आ जा। हाँ। ये दई तरिया घलो आ गेंव। जा आथों जल्दी साफ कर देथों, तहाँ ले कपड़ा ल भिजवाहूँ घलो। जा आथों जल्दी जल्दी जाहूँ। तरिया घलो आ गेंव। काकर आँखी फूट गे, ओकर मुर्दा रेंगाते हा। पर ना सोए। हाय। तोर आँखी नहीं दिखात हे अंधरी। तोर मुँह कीरा ल पारो। ये रे बहिनी, लकर धकर आत रहेंव, मोर घर वाला कपड़ा ल भिजवाना हे वो, उकरे से आत रहेंव, अउ हबरत ले तोर ऊपर झकपा पारेंव बहिनी, मोला माफ कर दे, सॉरी वो, सॉरी। ये दई, आई तोला लात मार पारेंव दई, सॉरी वो, सॉरी, मोला माफ कर दे। ले ना बहिनी, माफ कर दे एकदम, वो जल्दबाजी में, माफ कर दे। कस रे अंधरी, तोला दिखत नहीं हे, रहा तो। अतका बड़ पचरी हावे। हैं? ये एती नहावत कपड़ा धोवत हे, त मैं एती आग झपावत, एती मारते गाड़ी आके तो छाती तोड़ों। देख रे अजरही बेंदरी सुकड़ी लमगोड़ी छोचकी। आई? आई कापरा मुंह के दतली अजरही कपट्टी नकटी। तोर मुंह में कीरा पर गे। तोर मुंह में कीरा परे रे। तो लड़े बर हमरा लड़े बर आत रे। काय लड़े बर आवे? का करबे रे? का करबे? लड़े के माने का? लड़बे का? आ ते लड़बे रे अजरही। या, ये दे आ, ये दे आ, आ, आ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, ये बाबा, मैं का करों वो? चर चर ले गाड़ी सो, दाढ़ी हर रब रब ले जाके गई। हाँ, हाँ, ये दाई कैसन कल्लावत हे। कब के दाढ़ी बना हे, तू नहीं बना हे, दाई तेरा। हाँ? यह का दाई रबा रब, रबा रब, खबा खब गाड़ी। रात हे दाई। हाँ, जंगल जंगल, झाड़ी झाड़ी, यह का चरित्र। नाश ना करम तो छाती तोड़ों, हैं? वो नाश करबे रे तें रे। आई बड़े सुघर अकन 17 साल के टूरा करा डहके दे दाई। लुब लुब ले करतिस गाल हा। त ये कहाँ के जरकंडा करा लेके ढकेल दे दाई। तो सारा लागथे, आई, अब तो ढकेलहूँ त घलो। इसने लुद लुद ले, तोला तो कांटा में ढकेलहूँ। बड़ा मोर लड़ैया हे रे बेंदरी। बेंदरी का करबे रे? अउ तोर मन हरे का करबे रे बेंदरी, मार के लड़। हाँ, खपट्टी। हाँ, लड़। छोड़ ना वो, छोड़ ना वो। ए, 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 मैं का करंव दाई? ए दत्ता। ऐसा जोर ले पिरात हो, दाई वो। पूरा लाल हो गे दीदी। अरे, गाय का खटिया तोड़त हे। ए दत्ता। अरे, बकवा। ए। रोका, उठा। उठ दीदी। हाँ? एक मुर्दा लेगा तो देख रे, टुरी आए रे। नहात रे, आक लड़िस मोला। ए दत्ता, क्या दिखती है रे? एकरो एक कनिक लाल हे, ए दत्ता। हमन लड़त हन दूनों कई, ते बीच में आने वाला कोन हे? रोगहा। भाई ना रोगहा कबे रे नकटी। तोर आँखी फूटे रे हरामजादी। त वो आथे काबर बीच में रे? खपरा। काय रे छुछमुछ? लड़ रे, लड़ रे, लड़, लड़ कर बुतल बना। मैं चपकहूँ नहीं, त फेर की कहाँ घलो नहीं करबे। ले। ले, आ छुबे रे, आ, आ। ला, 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 करत हे। कोन हस रे? ए रे। कोन हस, बता ना, जल्दी, जल्दी। आ, जानथस? काय? मैं ना, मोर दीदी के डौका ए। हैं? काय के हे? मैं ना, मोर दीदी के डौका के, हाँ, मैं मोर दीदी के डौका के ओकर सारा हूँ। अच्छा, मतलब तुमन दूनों कोई भाई बहिनी हो रे? और रे। अरे कथे? तुम्हर दूनों भाई बहिनी मजा नहीं बताहूँ ना, तो मोरो नाम ललिता नहीं रहे। ए, तेरे, वो चनचना गे यार। क्या समझता है? सुन ना। काय? काय नाम बताई भैया, गजब के नाम हे। काय नाम कहे बाई? ललिता रे बेंदरा। ललिता? अरे दाद रे। ए वो ललिता तोर बारी पपीता पियर पियर दिखे यो, पियर पियर दिखे यो। यो, यो। भाई ना, वहाँ ललिता, बबीता, पपीता करथे। ओखनी डर्रा गे एकर मुंह जरे ते हा, खलपाटी कुकुर हा। ये दई कइसे कुकुर बिलाई कस करथे मारे, दूरो झर रे। हाँ, देख ले एकर चरित्तर ला वो। मोर आदमी रहितिस त बतातिस तुमन दूनों कोई ला रे। मोर डौका रहितिस त तोर मजा ल बतातिस रे कपट्टी, उठा। अब्बा, तोर डौका में अतकी घमंड तोला। आई त कइसे हो? जानत अपन अपन डौका घमंड रही रे। जानत नहीं मोर डौका कोन हमन का जानबो या? तोर डौका कोन हे तेला हमला बता। बता कोन हे तेला? आई। मोर डौका सलमान खान हे रे। अरे, त मोरो डौका तो आमिर खान हे रे। त मोरो भाटो कादर खान हे रे। ये, मोर डौका अमिताभ बच्चन हे रे, रोगहा, रोगही। मोर डौका अभिषेक बच्चन हे रे, नकटी, खपरा, दतली। वो, त मोर भाटो ढोल ढोल थोड़ी हे रे। काय रे, काय तोर भाटो हे रे? मोर भाटो नहीं। कबड्डी प्लेयर हे रे। अब डौका भगवा रे। आई त मोरो डौका कुकुर हे रे। भाटो कुकुर हे। कोई, कोई। ओही रे, ओही। जिसने ते बिलायती कुतिया, तोर डौका कुकुरेच होही। ओही रे, ओही। ओही रे, ओही। ए, दद्दा। का हो गे? कुकुर दई। भाटो ल कुकुर कहिथे। कोन किहिस रे? तीत कहत हो। कुकुर के हो? तो तारई भोरहा हो गे तइसे लागथे। कुत्ता खानदान के हो। चले कुतिया। हट। अभी मोर भाटो रहतिस नहीं दीदी, एकर सन तो कबड्डी खेलतिस। बला ना तो बला तो, कोन तोर भाटो, कोन तोर डौका, जा बला, बला ना रे, जा रे, कोन का? बला ना रे। हरामजादी नहीं तो। फोन लगा रे, फोन लगा जल्दी। लगाओ रे। हाँ, जल्दी लगा। लगाओ ना। लगाओ सविता बाई। ए, ललिता। ए, ललिता बाई। जल्दी लगा ना रे। लगा तो हँव वो। या, या। अब भाटो आही तेकर ना 12 ल बजाही भदाभद। का झांकत हस रे? लगा ना रे, हम डरात हन। हाँ? हेलो। हेलो। अबे भाटो। काय बे? खतरनाक यार। का हो गे रे? ओ दीदी, अलकरहा सीन आवत हे। कोन हरे? भगवान कसम ललिया गे पूरा। हैं? तो सुन ना। कइसे बात करथस बे? अरे तो मजाक नहीं करत भाटो। हाँ। अलकरहा मारे हे यार। अइसे कर तो। कइसे? सामान लेके पहुंच। सामान लेके पहुंचों? अरे सामान लेके पहुंच और बंदे लोग को कॉल कर दे। काबर जी? अरे खतरनाक मैटर हे यार, ते समझत नहीं तो आ ना भाई ते जल्दी। तो कहाँ हो, कहाँ हो? ये जो तरिया पार में। तरिया पार में? हाँ। ले आत हँव, आत हँव। आ भाटो। अब तो तोर 12 बज गे रे ललिता। 12 में 13, 14, 15, 20। बस साले मोला तरिया पार में मोला आथे कथो भाई। का हो गे बाबा? हमला फोन कर दे कथे। भाटो आ गे। का हो गे? अउ धी डौकी हरे भाटो। कइसे? अलकरहा सीन हे। ये दद्दा। रातो, तेहा काम में जात हों कहत रहे, त इहाँ काय करथस बाबा? धोती पहिरस? हैं? का बताओं ललिता? हाँ, बता ना ललिता, कहाँ गे रहे, बता तो। बस में ना, हाँ। मोर जतका सामान चोरी हो गे रे। हाँ। त इहाँ बाजार होथे नी, हाँ। इहाँ धोती ला दिस हे, दे बेटा पहिन ले कहिके। त मोर साड़ी ला नी पहिन लेथे। का करूँ ललिता, सब चोरी हो गे। कहाँ के सामान जतका चोरी करवा डारे? त बस में वो। चल दाई घर जाबो, चल। कइसे रे टोरी, तोर डौका ल खा डरे। अब वो डौका ऊपर नजर गड़िया हस रे, तोर छाती तोड़ों एतिया। तोला शरम लागथे? लागथे? एक मोर डौका हे। मोर डौका हे। मोर डौका हे, मोर पति देव हे, मोर स्वामी हे, मोर राजा हे, मोर हीरा हे। एतिया। ए, भाटो। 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 चीर हरन। भाटो के चीर हरन। ए दद्दा। साले ते मोला तरिया पार में नहीं बलाते, तिसने नहीं होतिस साले। ए! एती आ। काय बे? एती आ, बोल देंव ना। तोर सेती हे साले। ते मोला तरिया पार बलाते रहे, तइसने नइ होतिस। एती आ। का होगे बे? काय बे? नहीं तोर ना चड्डी तक नहीं बे। साला, ये बला के मोला चीरहरण करे साले। Come too fast. काय बे? काय बे? ये तोर खोंधरा बरोबर चुंदी हे। हाँ। अउ तें गोल्लर लहुटात हस। साले, मोला नइ बलाते, तइसने नइ होतिस सब। अच्छा, ये कोन हे मोर? वो तोर दीदी हे। मोर दीदी ना? हाँ। त ये कोन हे चापे चाप? ये तोर छोटे दीदी हे बे। ए! जानथस, हमर दाई ददा के ना, हाँ। सिर्फ दू औलाद। कतका? दू औलाद। दू औलाद। एक तो सूर्पनखा जइसे मोर बहिनी। अरे। अउ रावण जइसे ओकर भाई। तोर नास होतिस मुर्दा रेंगे, रोवन गान घलो नइ देथस रे रोगही। स्वामी। ललिता, चुप ना वो, काबर रोथस वो? हाँ, ले बता। भगवान। रोत काबर हस बे? मोर जिंदगी ला बर्बाद करके का पाए? खोंधरा मुड़ के जोड़ी। मैं बर्बाद करे हों रे, मोर जिंदगी ल ते बर्बाद करे हस। हाँ, कोन करे बता तो। वो। मैं तोला काय कहे हों? काय कहे? मत आ वो, मोर संग मत आ कहे हों। हाँ, हैं? हाँ। त ते मोर पाछू पाछू काबर आए हस? तोला मन कर डारे त भाग गेंव तोर संग। मन कर डारे, मन तो कर डारे हो, का हे? तुकरे तो मोर संग में रबे काहत रहे हों तोला। एती आ, एती आ तो। एती आ, एती आ मोर राजा, मोर जोड़ी, मोर पतिदेव, मोर स्वामी। मोर तो कस ओ? बता ना वो। हैं? मड़वा में सात भांवर गिंजार के, हैं, मांग में सिंदूर भर के, ये मंगलसूत्र पहिना हे, देख, हैं? कस ओ? हाँ। मोर रहत ये कहाँ से आगे खपट्टी हा, दतली हा, खपरा हा? ये तो वो बोला। हाँ? तोला चल वो बेंगलोर जाबो केहों नहीं? केहे हन। नहीं? हाँ? ते काय केहे? हाँ। मैं घर ला छोड़ के नहीं जाऊँ केहे नहीं? घर ला राखे नहीं लागतिस वो। तब मैं गे रहेंव ना बेंगलोर। हाँ। अंडा बीने वो। हाँ, तब भाग के निकल गे अंडा भीतरी का। मैं तो कुकरी के पीला हों, अंडा ले फूट के भाग के निकल। हाँ, ये कुकरी के पीला हे, तो येला मैं गरम पानी में उसलहूँ हो। चला। कुकरी के पीला हो। ए, कका, सारा हमला डौकी नहीं मिले यार, अउ हमर भांटो के दू तीन झन डौकी हे। चुप! ये का बोल सकता बे? सुन ना। हाँ। तोर बहुत होत हे। का हो? का हे जानथस? का होथे? बकर। बकर होत हे। काय बे? ते लफड़ा करत हस। काय लफड़ा करत हस, बता ना का? सुन ना। हाँ। ये ढोल ढोल असन नाड़ा मत भुलाबे। कइसे कहो? काय कर? काबर जानथस? हाँ। शंकर यादव ल जानथस? शंकर यादव ला? हाँ। हे, ओकर नाम मतलब हे? मुन्ना भाई है इधर का। डॉन बोलते क्या? सुन ना, सुन ना। अरे, हमर गांव के सियान हे वो। अउ जानथस? हाँ। मिथिलेश भैया भुवनेश्वर बंजारे जात, साहब छत्तीसगढ़ पुलिस अफसर हे। सुन ना, सुन ना, वो मोला झन बताबे यार। मैं बताहूँ तो तोला ना अंदर करवाहूँ, मीटिंग घलो करवाहूँ अब तो। अबे, जानथस, हमर गांव में कोई भी गलत करथे ना, 75,000 डांड़ हे बे। 75,000? हाँ। तो मजा ही सारा ला। अब तो करवाहूँ फिक्स हे। नहीं, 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 सुन ना, सुन ना। अबे, घर के बात हे, घर में रहन दे ना यार। कइसे? सुन ना, ओतका बेर काय कहत रहे जी? अच्छा, हाँ, ततका बेर कथस का? हाँ, हाँ। अच्छा, ओतका बेर तोर बहिनी ल करहूँ कहत रहे हो जी। शादी कहत रहे ना? छोटे वाला ना तो बड़े वाली ला। कोन होय? एक काम कर, जेला तोर मन लागत हे ना, तेला शादी कर लेबे भाई, लेकिन घर के बात घर में रहन दे। या। हाँ। त मोला दोनों झन ला मन लागथे। अरे दोनों झन ला? अरे दोनों झन ला ले जाबे भैया, लेकिन घर के बात घर में रहन दे। सही में? हाँ। एक मिनट दे त सोचन दे। हाँ। सुन ना, ये सारा भिखमंगा च हे। अउ कोनो रिपोर्ट विपोर्ट करत हों ना, फेर मारही हमर दीदी, तेकर ला एकर दोनों बहिनी कर लो का शादी? चल भाटो। हाँ। मोला मंजूर हे यार। मंजूर हे ना? हाँ। एक काम कर, बता। ते जा घर जा, हाँ। है नी? अउ बारात लेके आबे। ये हे। हाँ। सुन, हाँ। मोर बरतिया वरतिया बर पिए पाए में कमी नहीं होना चाहिए। नहीं, फुल व्यवस्था रहे। हैं? तोर बरतिया मन के फुल व्यवस्था रहे। ऐसे? हाँ। लेकिन जानथस? हाँ। तोर कारण ना, मैं तोर दीदी, दुनों दीदी के चक्कर में ना जांता कस घानी पेरा गेंव भाई। या। त जी। सुन ना भाटो। हाँ। अभी ते जांता कस पिसा गेंव कहत हस ना। हाँ। बाद में पताल के चटनी कस पिसाबे, चेरे रे रे। त सुन ना, ये मोर दुनों बहिनी ल देखबे, त ओमन का छोड़ दिही तोला? ए, मैं ककोरी में दबा दूं तोर बहिनी। तबे बतइले। चल, मैं जात हूँ भाटो। हाँ। हैं? हाँ। चल, काम बन गे।